শিব শম্ভু জয় শিব শম্ভু রক্ষণকু রণাঙ্গনে বিনাশ করিছি ঘোর বীরপুত্র ইন্দ্রজয়ী ইন্দ্রজিৎ একাকী বড়জ্যোতি মাতৃহর পত্নী হরা হই ঝরি ঝরি নড়িবা শুণ দত্ত শুণ এ তিনি ভুবন ব্রহ্মাবরে জয় কালী শুণ দত্ত শুণ এ তিনি ভুবন ব্রহ্মাবরে জয় কালী পাপি সুনাসির হেলা মাল্যাকার পাপি সুনাসির হেলা মাল্যাকার পাদ তরে খটাই রে চন্দ্র ধরিছি ছতি সূর্য প্রতিহার কাটে কাটিয়ে চন্দ্র ধরিছি ছতি পবন বরুণ গৃহ সমার্জন করুথান্তি সদা পবন বরুণ গৃহ সমার্জন করুথান্তি সদা ময়রা বসল সফা করে জম আরে ময়রা বসল সফা করে জম অগ্নি রসই করুছি রে শিব নাচে তাণ্ডব রাম তো সামান্য মানব রে শিব নাচে তাণ্ডব হলিলে পৃথ্বী কম্পি যায় পাত ঘাটে পৃথ্বী ধরে মুকুট হলিলে পৃথ্বী কম্পি যায় পাত ঘাটে পৃথ্বী ধরে বিংশ হস্তে অস্ত্র করিলে ঝঙ্কার বিংশ হস্তে অস্ত্র করিলে ঝঙ্কার আতঙ্কিত যে সকলে যে রাম নিশ্চয় মরিব সীতা মো প্রাণ সঙ্গিনী হেব যে রাম নিশ্চয় মরিব কি সম্বাদ দূত শীঘ্র প্রকাশ কর যুদ্ধ ভূতান্ত শুনন্তু
দূত যেটা ফেরি লক্ষ্মণ কলা যাগ জন্য কলা যাগ যেটা ফেরি লক্ষ্মণ কলা যাগ জন্য কলা যাগ धन को छुईलो कते करिला सत है सुन तू नासिबो इंद्रजित कोण करी अछि सेता कोण करी भसनर सिंह एहा ये सत्य वाक्य है सुनंतु हे दस माता দূত প্রণাম ঘেনতু পিতা দূত এ কোন পিতা অমর শক্তি কবলে বঞ্চিছি স্থান জ্যোতি দূত অসম্ভব অসম্ভব কিপরি কিপরি ব্যক্ত করা মোর সেই অমোঘ শক্তি দূত মৌনভ ঠিক সেই কথা মৌনভ ঠিক সেই কথা ভাবুছি ইন্দ্রজিৎ কিপরি কিপরি ব্যর্থ হেরা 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 তোর সেই শক্তি কিন্তু পিতা চিন্তা দূর কর পিতা চিতু চিন্তা দূর কর পিতা হে একই কানে জীবীরণ পেলা সে অমোঘ শক্তি রানা পাইলা সে সানা পিলা মত স্থলে যাଉଛି গে ধুতি খালি করি লীলা দেব দଳନ ରଥ ନାନା ଦିବ୍ୟାସ୍ତ କହିଲା লীলা ଦେବ ଦଳନ ରଥ ନାନା ଦିବ୍ୟାସ୍ତ କହିଲା लक्ष्मण को बिना सीबी के जीवन बानर से विभीषण बाणा नाले करी विपद संताप तुमर तेजी के पूर्ण कराइबी अभी ইন্দ্রজিৎ দেউ আছি আশীর্বাদ পিতা
को विनाश करी रख रख मोर मान मुझे आसुची इंद्रजित मुझे आसुची देखी मेरा निर्बोध जटाधारी देखी ये इंद्रजित गबलरू किए किए तुमको करिवार रक्षा करिवार रक्षा ना ना रे धन रणंगने नबला मन रे धन न जानू से श्रीराम महिमा तांका परिचय कुल विनाशने तांका अवतार नाई मते ना मन मन मोरा बच्चन घेना मन मन न जाने छातु में श्री राम
माते बारण करोना माते वीर का धर्म तुम्हें वीर का जननी वीरुत्ता वाक्य किपरि प्रकाश उच्च मुखे वीर कर धर्म तुम्हें न जान जननी वीर गति प्राप्त खेप पुणी सोनाली मोजा रमान रखुबी नासिबी मोक्षरके दिय मनरु कुचित भावना जाउछि जननी मते करो नाही मना ना न मानिला कथा तुमर चली गला रणांगने हे माता लंकेश्वरी तोर छत्र छाया तले रक्षा कर पुत्र को मोहर रक्षा कर पुत्र को मोहर लंकापति इंद्रजितर जयधनी शुभे घन घन अम्मक शक्ति गृहग्रस्त कराई लक्ष्मण विजय उत्सव पालन करते कि लंकार दान प्रभु आहे दयानी के दाना इंद्रजित
मन सचेता जापन हेला चिंतित तेणु संकल्प करिछि राजेश नंदन आहे दयानि के दाना निकुंभिला बट तारे रुता डाली हो मानरे प्राप्त होइअछि रत से देवदलना आहे दयानि के दाना आहे वीरलंकारय काहि पाई कर भय आहे वीरलंकारय पडिछि सुजग होइबि मुआग पडिछि सुजग होइबि मुआग संकल्प पूरण हेब निश्चय आहे वीरलंकारय पाई बसे उत्तम शिक्षा देखिबि का करियो पाई बसे उत्तम शिक्षा देखिबि का करियो रक्षा ଯାତ୍ରାଧାରା ଯାଉଛି ପ୍ରଖର ଯାତ୍ରାଧାରା ଯାଉଛି ପ୍ରଖର ବେଶୀ ବି ତାକୁ କୃତ୍ୟାନ୍ତ ଇନ୍ଦ୍ରଜିତ ହେଲେ ମରଣ ଦୋଷ ହୋଇବେ ଦେବଗଣ ଦିଅନ୍ତୁ ଆଦେଶ ହେ ଅଯୋଧ୍ୟାଈଶ
ଯାଉଛନ୍ତି ଶୁଣିବା କନ୍ୟାରେ ହୋଇ ବସିଲାଣି ମର୍କଟ ଭାଇ। ହଁ ପ୍ରଭୁ ସୁସ୍ଥ ହୋଇ ବସିଲାଣି ମର୍କଟ ଭାଇ। ଆପଣଙ୍କ ଆଦେଶକୁ କରିଛୁ ଅପେକ୍ଷା ପ୍ରଭୁ ଆଦେଶ ବିନାଶ କରିବୁ ପାପିଷ୍ଟ ଦୈତ୍ୟର। ପ୍ରଭୁ ବିନାଶ କରିବୁ ପାପିଷ୍ଟ ଦୈତ୍ୟର। ଜୟ ପ୍ରଭୁ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ଜୟ ପ୍ରଭୁ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ଜୟ ପ୍ରଭୁ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର। ଚାଲ ଲଙ୍କାପତି ଚାଲ ରେ ଲକ୍ଷ୍ମଣ। ধ্বংস କରିବା ପୂର୍ବରୁ ଯୁଦ୍ଧକୁ ହୁଅ ପ୍ରସ୍ତୁତ। ରେ କୁଳ ପାଶୁଳ ମର୍କଟ ଏ ପାପିଷ୍ଟ ମର୍କଟ ପ୍ରଥମର ଅଟକାଇବ କରିଣ କୋଉ ଛାୟା ରହ କିରେ ସୂର୍ଯ୍ୟ ରଶ୍ମି ଦାପେ ଚୁପ ଧରି ଫେରି ଯାଅ ଏ ମର୍କଟେ। ये इंद्रजयी इंद्रजित तुम कहारी को देवनागी कहारी को देवनागी इंद्रजित मूर्ख मकटे खड़ीछ बड़ी मारे आज भी इंद्रजित कि मधुबन देकी करी जनी पठाई भी प्रेतपति सीमारे सिंगुरी बचाई दी मदर मुख्य तोर लज्जा नाकी जमारे যুদ্ধ পাই প্রস্তুত
କଟେ ଏ ଇନ୍ଦ୍ରଜିତ କାହାକୁ ଦେବ ନାହିଁ କ୍ଷମା। रे कुलधर्मी इंद्रजित अन्यार सीमा कहि करिछु लंघन एही बारे रक्षा नाही तोर रणांगने होइबो तो ध्वंस कहि तते न करिबे क्षमा कहि तते न करिबे रक्षा नाही पापिष्ठ तोर सम्मुखे पडचु अंभर रक्षा नाही पापिष्ठ चोर मुह टाइटना मुख्य तोर नाही चोर मुह टाइटना नाही तोर मुख्य श्रीराम लक्ष्मण आंभ लंका माटी रे ठिया होई मोते कहूछ बड़ बड़ कथा जली जाए रे तो धनले हृदय जली जाए भालू माकड़ कथा कुह बड़ छाड़ी पलाई छबु थाक विनाशी छबु था सकल्प विनाशी केबे नाक संगे सामने सुगल सिंह संगे सामान्य सुगल सिंह संगे शिशु अच्छा ईश्वर पर अच्छी प्रस्तुत चलो
ଦେବଦଳନ ରଥ ଅଦୃଶ୍ୟ ହେଉଛି ନେତ୍ର ମୁହଁରୁ ଦେବଦଳନ ଗଲା କେଉଁଦିକେ ଦୈତ୍ୟ ଇନ୍ଦ୍ରଜିତ ମାୟା କରି ରଥ ତାର କରିଛି ଅଦୃଶ୍ୟ ସଙ୍ଗେ ଯୁଦ୍ଧ କରିଲେ ଦେବହନ୍ତି ବଣା ମାୟା ଯୁଦ୍ଧରେ ଉଡ଼ାଏ ସେ ବିଜୟ ବାନା କୁହୁକସର କୁମାରୀ ଛେଦ ମାୟା ତାର ନିଶ୍ଚୟ ଆକାଶେ ରଥ ଛପାଇଛି ବୀର এই দেখো প্রভু আকাশরে রথ রাখি মর্কট বাহিনী সর্বছি ধ্বংস শীঘ্র চল প্রভু প্রবেশিল তাহার নিকটে ଯାଅ ମାୟ ନାଶ କରି କହୁ କସର ଶୀଘ୍ର ଇନ୍ଦ୍ରଜିତର ମାକୁ କରିବୁ ଛେଦନ ରାମ ମୋତେ ବିନାଶ କରିବେ ସାମାନ୍ୟ ମାନବ ରେ ନିର୍ବୋଧ ଜଟାଧାରୀ ଯାହାର ମାୟାକୁ ନ ଜାଣିଲେ ସ୍ୱର୍ଗେ ସତ୍ୟ ତୁମେ ସାମାନ୍ୟ ବାନର ହୋଇ ଇନ୍ଦ୍ରକିତ ମଧ୍ୟରେ ପୁଣି କରିଛ ଚକ୍ରାନ୍ତ ବେଶ ଯାଅ ସର୍ପଶିର ଛେଦିବୁ ଶ୍ରୀରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ବେଶୀ ଦିବ୍ୟାସ୍ତ୍ର ସଳ କରି ଲକ୍ଷ୍ୟ ମାରିବି ଶ୍ରୀରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ବେଶୀ ଦିବ୍ୟାସ୍ତ୍ର ସଳ କରି ଲକ୍ଷ୍ୟ ମାରିବି ଶ୍ରୀରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ସର୍ପଶିର ନ କରି ବିଳମ୍ବ ଶତ୍ରୁକୁ କର ଦଂଶନରେ ଦେବୁ ବିଷାକ୍ତ ଚୋଟ ମୋର ଶତ୍ରୁକୁ କରିବୁ ବଧରେ ଦେବୁ সর্বমুখে ভস্ম হেলে যাহার আজ্ঞারে সৃষ্টি এত জাত মায়া জানি ন পারি ভিতরে অনন্ত নাটরে যেউ প্রভুঙ্ক শয়ন নাগ ফাঁস সর হই বড়িয়ার কলা প্রভু বন্ধন स्वयं जे अनंत सुमित्र सुत विषाक्त हेले आसक्त माया जालरे जगत विवश विषज्वालारे मोहित
सुखिला हुए सर्वांग शरीर ए कष्ट ଆଉ ସହ୍ୟ କରି ହେଉନାହିଁ ଯେ ଭାଇ ଏ କଷ୍ଟ ଆଉ ସହ୍ୟ କରି ହେଉନାହିଁ ଅଗ୍ରଜ ସର୍ବାଙ୍ଗ ବନ୍ଧନେ ଶେଷରୁଦ୍ଧ ହେଉଛି ମୋ ପ୍ରାଣ ବିପ୍ଳବ ହେଲାଣି ମସ୍ତିଷ୍କ ମୋର ଏ କଣ ଲକ୍ଷ୍ମଣ ମୋର ହୁଏ ସଂଜ୍ଞାହୀନ ଲକ୍ଷ୍ମଣ ଲକ୍ଷ୍ମଣ ଆସିଲେ ମୋ ସାଙ୍ଗରେ କରିବାକୁ ଯୁଦ୍ଧ ଇନ୍ଦ୍ର ଜୟୀ ଇନ୍ଦ୍ରଜିତ ମୋର ମାୟା ସର୍ବଦେବତାଙ୍କୁ ଅଗୋଚର ଯାଏ ବିଳମ୍ବରେ ନାହିଁ ପ୍ରୟୋଜନ ଜୟ ଶଙ୍ଖ ବାଦ୍ୟ ବଜାଇ ପିତାଙ୍କ ନିକଟେ ଆଉ ଦେବୀ ଦେବୀ ବହି ଶୁଭ ସମ୍ବାଦ ପୁନର୍ବାର ଆସି ରଣକ୍ଷେତ୍ରେ ବୃକ୍ଷ ବାନର ମାନରଙ୍କୁ କରିବି ବିନାଶ କରିବି ବିନାଶ
ते रुक्ष बनरा बंधिले भारता पाई श्री राम सागर बांधिले सागर बांधिले लंकारे प्रवेश होई करती समर अहितरे नाश कला रावण कुमार जे रावण कुमार लक्ष्मण सहिते राम होइले निधन प्रभु आज्ञा सुनी चले गला हनुमान जे गला हनुमान
दिवा जामिनी कि पाइनी स्टोर विधाता गेलु एक कष्ट तुम्हार शक्ति तो बोले निश्चय प्राण पाइबे श्रीराम आहा मोर प्राण धन मूर्ध चंदन देखी तुम्हारा कान नाच उठे प्राण
फिराला पाणा